ओन्टा दादी और सलवा उराँव जो विष्णु का नाती है। अक्कुन नंग्है मझी नू बारा पड़हा सेंदुर ता बेलस गे गुद्दा कत्था बआ गे तनिकुन बेड़ा चिताड़ा लगी रई। अदी गही ख़ोख़ा ख़ोंड़हा दल तैयार रओर, नीन गेट नुम रअके, अगरदी तक एथरा लगी रई, नीन तैयार रअके, लेकिन तनिकुन 2 मिनट नीन कत्था मेना, होरमर गे मौका ख़क्खरना चाहिए तन तनिक। तो इन्ना इसन पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था नू और अदी गही संगे संगे शपथ ग्रहण सह पारंपरिक पत्थलगड़ी समारोह नू और 15 पड़हा गढ़ कसमार गही आंगड़े आ समारोह नू बरचका एंग्है 15 पड़हा ता हुरमी पद्दा ती बरचका एंग्है बुजुर्ग बाबा बगर अरा आयो बगर आर ही संगे संगे नन्हे मुन्हे छोटे छोटे ख़द्द ख़र्रर और जिला राजी पड़हा तरली बरचका नम्है कोहाँ भइयो समाज सेवी अगुवा दादा बगर और अदी गही संगे नम्है हुरमी कोड़ा कोड़ा ती जे भी नम्है सन्नी कोहाँ होरमर समाज सेवी बुजुर्ग बाबा बगर अरा आर ही संगे संगे नम्है प्रशासनिक प्रशासन और नम्है जिला तरली और नम्है प्रखंड तरली जेते भी बरचका रअनर होरमारिन एंग्है सौंसे जिया ती होरमारिन जय धन्यवाद। होरमर ती मेन्द नू अक्कुन जे स्कूल ता ख़द्द प्रोग्राम चिआ गे अखड़ा नू कोचका रहचर, आरिन एंग्है तरली बहुत बहुत सौंसे जिया ती धन्यवाद बअदन, काहे कि आर अक्कु स्कूल नू पढ़आ लक्कर रअनर और नम्है पूर्वजर ही एकाने सांस्कृतिक विधि व्यवस्था और अपन अपन पद्दा ता एकाने अखड़ा ता नाच गान रहचा पूर्वजर ही, अदिन अक्कुन हूँ सिखरआ लक्कर रअनर, अदी गही चलते बहुत बहुत धन्यवाद। और एंग्है जे भी पद्दा ती बरचका रअनर आर पूर्वजर ही नाच गान या तो अखड़ा ता ढोल मांदर और जे गीत भजन उइका रअनर पूर्वजर ही आज खुर्जी हके, धन हके, ढिबा हके, अक्कुन गाठी जोगा बाचका रअनर। आ कत्था गे हुरमी पद्दा ता जेते भी अखड़ा बिचुर एंग्है कोहाँ भइयो बगर, अरा बहिन बगर, अयो छोटे छोटे सन्नी कोहाँ ख़द्दारिन होरमारिन जय धर्मे बअदन। भइरो हुरमिन ती एन बग्गे कत्था मा बाते हुए बअदन कि अक्कुन नम्है संगठन जे पड़हा, स्वशासन पड़हा व्यवस्था चलरआ लग्गी, चलरआ लग्गी रहचा, अदिन बहुत पद्दा ता नौजवान कुक्को बगर, अगा एंगदा बगर बआ लगियर कि पड़हा का हको का नहीं, आज तक पड़हा का करले हो, एन्ने बआ लगियर। तो अन्ने कत्थन इन्ना निम्है गुसन अक्कुन इसन फिर से पुनर्गठन लेखा हुरमी पद्दा पद्दा ता बहिन बगर गे, भइयो बगर गे, बाबा बगर गे, होरमर गे ओन्टा ओन्टा ओहदा ख़क्खरा। आ ओहदा तुरु पड़हा गे सहयोग मनो और हर पद्दा नू पड़हन ओट चिआ की आगे तरा मंजिल नू अरगा गे, ओट चिआ गे हुरमी पद्दा नू महिलर, पुरुषर और नौजवान कुक्कोर हूँ इन्ना पुनर्गठन मंजा और सहयोगी मनोर और नम्है 15 पड़हा स्वशासन व्यवस्था, 15 पड़हा गढ़ कसमारन आगे तरा तैया गे होरमर तैयार मंजर और इन्ना आरी शपथ मंजा, होरमर इसले ती शपथ मोखोर की कालोर और हुरमी उल्ला गे पड़हन आगे तरा तैया गे ओट लगाबोर। इन्दम बाकी होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मे बअदन। लगे 12 पड़हा सिंदूर राजा नंग्है बहुत बहुत धैन। अदी ख़ोख़ा अक्कुन एकदम ख़ोंड़हा दलर नू आमंत्रण रई। गेट नू रअदर अगरदी ता ख़ोंड़हा एथरा लगी रई, तब पूरा काला बिलर मल्ला नन्ना चाड़े कोरना काना रई। अखड़ा कोरा कला, कोरा कला। और निम्है ई ख़ोंड़हा दल की ख़ोख़ा एन वक्ता खातिर नंग्है